गइल नइखे जाड़ा जड़ैया ए भैया। गइल नइखे जाड़ा जड़ैया ए भैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा करे कमैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा पढ़े पढ़ैया। अरे उगत बाघाम बाकी सुना बतिया तानी। खत्म नइखे भइल हवा में कन कनी। बाबा हाजी रही तूढ़ले रजैया। नाना नानी रही तू ओढ़ले रजैया। गइल नइखे जाड़ा जड़ैया ए भैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा करे कमैया। स्वेटर टोपी भाई का बोलो टोपिया लगा ल। काहे काहे अरे काहे की ठंडा लाकान हो केवाड़ी। अहेल जाई भितरी हालत बिगाड़ी। कए कप कपी है कर पर छैया। गइल नइखे जाड़ा जड़ैया ए भैया। बुझाइल काहे पहनला काने में ठंडा से तेज मारेला। अभी ठंडा बा ई मौसम है लगी खत्म हो गई। पहनला अच्छा ठीक बा कहत रहो तो पहन लेते नहीं। हां काने में ठंडा लगबे करेला। बहुत बढ़िया तहार गोलो बा। हां वो काम करो हिलो गरीब आदमी बाड़ो अरे 50 चली बहनी तो भैया करौनी। हाँ स्वेटर टोपी लगा के रखी। टोपी लगाओ जरूरी बा खाने में ठंडा लागेला ठीक नो। ठीक बा अरे स्वेटर टोपी तू तो आना रही तो देखलिस कैसे कि हम टोपी पहन ले बनी कि ना। हम आनर बनी। हां के कहला सर से कि हम आनर बनी। अच्छा करिया का चश्मा देख के काय बात है। तब तुम्हारा रउआ अनुसार से सलमानो खान हो जी कौन सिनेमा करिया चश्मा पहन ले होई तो अक्षय कुमार आनर हो जी शौखे पहन ले बनी। तनी भट्ठौनवा में दिक्कत बा चले में दिक्कत होला त छोटका भैया के ले लेनी। हां अपन घूमे फिरी तकरा अंदाजो हो जाई भीख मांगे के ताकि काहे तकरो ओहे न काम करे के बा। हमनी खानदानी है भैया आनहर नहीं की हमरो से कहीं थोड़ा के मानहर बनी। अच्छा अच्छा ठीक बा। अरे स्वेटर टोपी पेन्ही जइहा करे कमैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा पढ़े पढ़ैया। भौजी मामी सुना चाची फुआ माई दीदिया। रखी सजीम से अपन बेटा बेटिया। चिन्हेला ना बच्चा बूढ़ा निरदैया। चिन्हेला ना बच्चा बूढ़े निरदैया। गइल नइखे जाड़ा जड़ैया ए भैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा करे कमैया। स्वेटर टोपी पेन्ही जइहा पढ़े पढ़ैया।